ए मंडल, ये कइसे होगे यार मंडल ला? कइसे सुते हे मेर? रेंग दिस का यार? अरे यार, छू भी नहीं सकों एला, मारे बीमारी के मारे मोला मत धर ले, एला कुछ धरे होही त। लउठी कोचक के देखत हंव। मंडल। Corona, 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 corona. अरे कोरोना कहाँ, कहाँ? मैं हूँ। हाँ, तें हरस त? हाँ, पाँव परत हंव मंडल। अरे खुश रह रा बेटा, खुश रह रा रे, खुश रह रा। कइसे मेर घाम में सुते तें एकदम? अरे घाम तापे ले ना कोनो भी प्रकार के वायरस नहीं धरे, अभी चलत ना गो कोरोना हा। हाँ, हाँ। तेन तो अउ नहीं धरे। अरे अइसने कोन बोल दिस तोला? ते वायरस से नहीं, घाम में अइला के मर जबे। अरे अइला के नहीं मरन भैया, घाम तापे ले कोरोना के वायरस मरथे। तें काम कर, जा सरकी ला बेटा। अरे ते छाया में चल पहिली, जा अंदर, ओती गोठ बात करबो, एती आ। उठ के आ जल्दी, एती आ। अरे, वो हम नाती मन हगा। चल रे भैया, कहाँ काम हे? ले, ले बता। और दूर में खड़े रहे, 1 मीटर दूर में खड़े होए के हे। हाँ, 1 मीटर दूर में खड़े हाँ। चल बता, का प्रॉब्लम हे? ते बता, तोला ये रामदेव बने के का जरूरत हे घाम में? तोला कोई परेशानी हे, तकलीफ हे, त डॉक्टर करा संपर्क कर ना भैया। अइसे अपन आप में डॉक्टर बने से काय मतलब हे? नहीं, कोनो ल पता चलथे ना, त पुलिस सीधा धान गोली मार देथे। हाँ, अउ सुन ना बेटा, ओकर जम्मो घर वाले ला जेल में बंद करके ना, बतात हंव, गरम कुरिया में रख देथे अउ हीटर चालू कर देथे। अरे बाप रे, तो वो मन तो अइसने मर जावत होही भाई पूरा। अरे नहीं, नहीं, नहीं बेटा, नहीं, मरे नहीं। हीटर चालू करे ले ना, ओकर जम्मो परिवार वाले मन के सिर्फ अंदर में जो वायरस रहिथे ना, तेने भर मरथे। अउ जेन ला ज्यादा प्रॉब्लम रहिथे ना, ओला बड़े जान हॉस्पिटल में लेके डॉक्टर मन अइसे पेट ला चीरथे, अउ ओकर पोटल निकाल के ना छर्री दर्री करके ओकर जतना शरीर मन के अंग हावय, फेफड़ा, ये किडनी विडनी मन ला, ओला तिपो तिपो के ना, वायरस ला निकाल के फिर डालथे। वइसने में आदमी कहाँ बाँचही, मर नहीं जही? अरे नहीं मरा रे बेटा, तेहा तो मोर से ज्यादा जानत होबे यार, ये आजकल के जमाना बदल गे हे। अरे मंडल, अभी समय खराब चलत हे। एक काम कर, घर के अंदर रही, खा पी, अपन इम्यूनिटी बढ़ाए में ध्यान दे। अरे बेटा, फालतू काम में मत कर। ते मोला जोजवा समझथस का रे, हैं? ओमा त मैं बिक्कट ध्यान देवत हंव। तोला पता हे ना, मैं आज तक कभी दारू नहीं पिए हंव। गांव जानथे मंडल दारू नहीं पिए। पर जब ले सुने हंव कि दारू से वायरस मरथे कहिके ना, कोनो बताबे मत, हैं? दूर में रह भाई। 2 महीना के स्टॉक करके रखे हंव। हाँ, एकदम दू पेटी हावे मस्त दबा के। कोनो बताबे मत, नहीं त मोर करा मांगे ल धर लिही। अइसने जानकारी तोला कहाँ ले होइस भाई? अरे मोला सब पता रहिथे बेटा, तोला पता हे मैं ह अपन जमाना के मैट्रिक पास हंव। ठीक भाई, कहाँ से कुछ तो पता होही, कोन बताइस तोला, बताबे मोला? मोर नाती हे ना, ए दे, मोबाइल देख के, नवा मोबाइल। अच्छा। एमा ना व्हाट्सएप अउ फेसबुक के हावय, त इसने हे। अच्छा, अच्छा, अच्छा। ये मन हावय। तो ये एमा पूरा मैसेज आथे, आदमी मन एकदम सच सच गोठियाथे, बताथे भैया। यही व्हाट्सएप अउ फेसबुक से जानकारी। हाँ, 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 हाँ। अरे, एकदम आदमी मन सिरतोन गोठियाथे। बहुत अच्छा। मैं एक काम करत हंव। हाँ। सबसे पहले ये तोर व्हाट्सएप अनइंस्टॉल अउ फेसबुक भी अनइंस्टॉल। अनइंस्टॉल, बढ़िया करत हे, बढ़िया करत हे। है ना? अब ये अनइंस्टॉल मतलब का होथे बेटा? आज के बाद ये व्हाट्सएप, फेसबुक तोर मोबाइल में नहीं रहे। हाँ, ये धर तोर मोबाइल ला। आजकल के लइका मन ला ना, मोबाइल ला धरे कोन किहिस तोला, लाख गलती होगे। हे, आदमी मन पूरा दुनिया भर के जानकारी देवत हे अउ तोला मोबाइल दे ले, फिर डाउनलोड कर। अरे, त कोई भी मोबाइल के व्हाट्सएप में कुछ मैसेज भेजथे, एकर मतलब जरूरी कि वो सही होही? आदमी झूठ काबर बोलही? दुनिया में भैया अलग-अलग टाइप के आदमी मन हे, कई झन अच्छा हे, कई झन बुरा हे। अच्छा आदमी अच्छा मैसेज भेजथे, बुरा आदमी मन कुछ भी भेज देथे, अफवाह फैला देथे भाई, ओकर से बहुत आदमी मन ला गलत-गलत संदेश जाथे। भाई, देश के प्रधानमंत्री, राज्य के मुख्यमंत्री सब जानकारी देवत हे, त ओमन गलत हे का? न्यूज चैनल में जानकारी देवत हे, डॉक्टर मन रिसर्च करत हे, पूरा दुनिया के डॉक्टर भिड़े पड़े बीमारी के इलाज करे में, ओमन बेवकूफ थोड़ी हे। ओकर मन के मानो भैया, कुछ भी व्हाट्सएप में भेज देथे, त ओमन ओकर सही मान लेथव। सही में खइता हरे गा। हाँ, खइता हरे। सही में हमर जमाना के आदमी मन एकदम सही रिहिस गा। कोई ला भी गोली मार देथे, अइसे कइसे गोली मार दिही भैया? हैं? आदमी मन ला भैया पुलिस वाले मन लेग जाथे, हॉस्पिटल में छोड़थे, उहाँ ओकर इलाज होथे कंप्लीट। 14 दिन के ओकर मन ला देख रेख में रखथे भाई अपन, ओकर मन के पूरा खाना पीना हर चीज के बहुत अच्छा ध्यान देथे उहाँ। कोई ला हीटर गरम कुरिया में नहीं धांधय। अइसने अइसने अफवाह फैला देथे, तुमन मान घलो लेथव। एकर सेती आदमी मन डर के मारे बतावत नहीं कि मोला बीमारी हे, ओमन अपन बीमारी ला छुपा के रखत हे। समझ गेस? हाँ, हाँ, चल ठीक। ते एक काम कर, वो जतका ठन मोबाइल निपोर चांदी सब ला खतम कर, पूरा यही समस्या के जड़ मैं आराम से घर जावत हूँ, अनइंस्टॉल करके तोला ला के दूहूँ, है ना? एक बार अरे, घुरवा फेंक देबे, वो नहीं है काम के। हाँ, चल ठीक है, मैं फेंक दूहूँ। हाँ। अउ बता, अउ घर में रहे कर, बाहर मत जाए कर। हाँ, हाँ, ये पूछना रहे, ते काबर आए हस? अरे हाँ, मैं भुला गया हूँ, मैं हा ऐसे आए रहे हँव कि मैं हा बाजार जावत हँव, हाँ। तो सोचे हँव कि तोर घर में कोई अभी नाती मन आए नहीं हे तोर, हाँ। कोई नहीं हो, सियनहा बस हो, हाँ, हाँ। तो कुछ सामान लाना है क्या बाजार ले, बता दे, ला देते हैं। अरे, 2 महीना की स्टॉक जमा करके रखे हँव मैं हा, कोई टेंशन नहीं है। मैं जानत रहे हँव कि इसने कुछ होने वाला है कहिके ना, जइसने पहले दिन बोलिस हे, मोर तेने दिन दिमाग ठनक गे रहिस हे। और वही दिन मैं हफड़ा दौड़त गेंव भैया दुकान, और जतका सामान है सबके 2-2 महीना के घर में लाके सकेल दे हँव। फेर गड़बड़ काम करे न तैं हा। अब काय गड़बड़ कर दिया हँव? सामान लाने में काय गड़बड़? जतना सामान रहिस मार्केट में, तुमन एक हफ्ता के सामान लेवइया, पूरा 2-2 महीना के सामान स्टॉक कर दे हो। हाँ। मार्केट में सामान के कमी नहीं पड़ जही? हाँ। ये सामान आए में टाइम लगथे, तो थोड़ा ध्यान देवो। बाकी झन जरूरतमंद बर भी सामान बचना चाहिए ना भैया, उहू मन ला जरूरत हे। अउ तुमन सब अपन अपन घर में रख ले हो, अउ सामान के कोई बाजार बंद नहीं है, सब बाजार खुला है, सब जरूरत के सामान मिलही, ओमा कोई रोकथाम नहीं है। अच्छा, समझ गए हो? अच्छा। अफवाह अफवाह फैला फैला के तुमन काम करथव। अब एक काम कर, घर ले बाहर मत निकलबे, नहीं तोर बीमारी धर लिही। अरे नहीं, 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 बीमारी नहीं धरे, मोर सही मतलब तो नहीं धरे। पूछ काबर? काबर? और धर भी लिही तो मोर कर इलाज घलो है। कैसे इलाज है? अरे मोर करा प्याज, अलोए, लहसुन ला खाबे नहीं, तो वो वायरस धरबे नहीं करे। ये ज्ञान तोला कहाँ ले मिलिस हे? इहू जानकारी व्हाट्सएप में आए होही। अरे हाँ। देख, हर चीज गलत नहीं है। प्याज, गिलोय, लहसुन खाए से इम्यूनिटी सिस्टम बढ़थे। हाँ। पर 4 दिन खाए ले नहीं बढ़े। हाँ। कमजोर है तो खाए, 1 महीना, 2 महीना खाबे तब न बढ़ही। हाँ। भले खाना चालू कर दे, हाँ। फिर अभी ख्याल कर रख अपन तबीयत के। हाँ, हाँ। बीमारी के इलाज नहीं है। हाँ, हाँ। बीमारी के अतेक बड़े बड़े साइंटिस्ट मन इलाज करत, खोजत करत, विश्व के साइंटिस्ट भिड़े हे, वो मन नहीं खोजे पावत हे। हाँ। अब तुमन चार चीज बना के इलाज घलो खोज डरे हो। फालतू काम मत करहू, इलाज कुछ नहीं है, डॉक्टर करा जाना है, उही मन तुमन वाला इलाज करही। सुन ना बेटा, सुन ना। कोनो बताबे मत रे कि मैं अइसना गलती करत रहेंव। पूरा गांव भर में, हाँ, गांव भर के आदमी मोर कर सलाह ले बर आथे। हाँ, हाँ, और पता चल जाही मैं अइसना गलती करत रहेंव, पूरा बेइज्जती हो जाही। अपन जमाना के मैट्रिक पढ़े हँव गा। ठीक है, कोई दिक्कत नहीं, मैं नहीं बतावँव। हाँ। घर में रहिबे, हाँ, हाँ। और तो उमर भी बहुत हो गई भैया, बिल्कुल सावधानी रखबे, बाहर मत निकल। कहाँ उमर, अभी तो जवान हँव। कोनो बतावे मत, 4 दिन पहली 90 साल के भरे जवानी में कदम धरे हँव गा। हाँ, तो बुढ़ापा में पहुँचना है। हाँ, बुढ़ापा मत बोले कर। हाँ, हाँ। अभी जवान हँव बोले हँव ना। चल। वो फलानीन ह लाइन देवत रहिस हे। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, लाइन देवत रहिस हे। तो अगर ओकर से लाइन लेते रहना है, 4-5 साल अउ जिंदा रहना है ना, तो घर में रहिबे। हाँ। 21 दिन तो बाहर मत निकलबे। हाँ, हाँ। सियनहा मन ला स्पेशल हिदायत है। हाँ। समझ गे? घर में रहिबे। हाँ, ठीक है, ठीक है बेटा। तोर घर में स्टॉक रखे सामान, चल तहीं मोला दे। चल, ठीक है, मैं नहीं जाऊँ बाजार। चल, ये दे, मैं दे पाइप ला धर के आवत हँव, हाँ, चल, ठीक है। हाँ। राम राम, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, मोबाइल में बहुत सारा अफवाह फैलत हे, त अफवाह में ध्यान मत देवव। न्यूज़ चैनल मन में पुलिस वाले मन ह सब झन बतावत हे, त ओकर बात के पालन करव, घर में रहव, घर से बाहर मत निकलव। हमू मन ह ये जो वीडियो बनाए बर आए हन, त हमन ह सिर्फ दूरी बना के रखे हावन, अउ हमन अभी तक अपन आप ला सावधानी में रखे हन। त आपो मन उहू सावधानी ला अपनावव, घर से बाहर चाहे कुछ भी हो जाए, निकलव भर मत गा। जरूरी सामान हे, मिलत हे, मार्केट खुला हे, जरूरी सामान खतम होथे तभे निकलव, बाहर नहीं निकलना हे। ये बीमारी से लड़े के केवल एके उपाय हे, तो वो सब ला पालन करना हे। अउ संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताहू। वीडियो बने लगे होही त सब्सक्राइब, लाइक करे बर झन भुलाहू। हो सके त शेयर कर दो, ताकि लोग मन ला मैसेज मिले कि सामान की कमी नहीं है। अउ बात ला पालन कर लू रे बेटा। घर में रहो भैया, हाँ, पुलिस वाले मन कहीं सरकार मजबूरी में आके कर्फ्यू लगा दिही ना, तकलीफ हो जाही। हाँ, अउ अभी वीडियो शूट करना थोड़ा मुश्किल पड़त हे हमन ला, तो देखबो कुछ पुराना पुराना वीडियो पड़े हे, शायद समय मिलही, अच्छा लगही हमन ला तो डाल देबो, आप मन ला अच्छा लगही तो आप मन भी ओमन ला देखो। आप मन के मनोरंजन के लिए डाल दे रहिबो। हाँ। ठीक है। काय पहली रिजेक्ट कोटा में रहिस हे, फिर अभी सोचत हन कि ओमन ला थोड़ा थोड़ा खाली समय हे, कुछ ज्यादा हो नहीं। रिजेक्ट कोटा मतलब? मतलब शूट करे रहे हन, हमन ला वो टाइम थोड़ा बने नहीं लगिस, तो हमन ओमन ला रोक दे रहे हन। हाँ, हाँ। अब ओमन ला डालत रहिबो, तो आप मन देखत रहिहू। जब तक फिर मिलबो अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय भारत।